হ্যালো कहो हाँ যে আমি বিয়ে শাদী একটি হার হইবে না हाँ कहो আর তুমি কোন বিয়ে শাদী করে নাও आज कही तो दियो दूध आठ दिन कहनी तुम दियो दूध आज तुम कही तो हाँ तुम कई साल बिहे करना 2 साल ना बिहे करना 3 साल ना बिहे करना तोर बात तो बिहे करबे कि ना हाँ শুধু স্যার তো আমার ভালো তো করছে কোন বিয়ে শাদী নাও कहो তোমার এখানে কোন হালাতে বিয়ে হবে না আমার বুঝলেছি আর এখন আমার বিয়ে হবে না কতদিন হবে না আর কোনো গ্যারান্টি নেই कौन सेरा नार कोनो गारंटी ना तो मां हो जहां तो कोई ना जी ओदो जहां तो बिहे तो कुछ हम कहला सिर्फ हर मोबाइल नंबर तुम्हारे काছে গেছে ওদো দা एक कॉल करो वो तो बात करते ना वो तो बात करियो ना कम से कम एक कॉल करा बात करियो শোনো আমি বলছি না कहो তোমার মোবাইল নম্বর হাতে চাইছি কেউ জানে না জানি না তোমার তো একটা বোন খুবই তাঙ্গ করছে আমাকে হ্যাঁ আমাকে কইও যে তাঙ্গ করা বন্ধ করবে अच्छा मग तांग करावान के हम तो बारते ना गयो हम किसानगंज जाती जानो चिंता परवा किसानगंज आओ देखिए हरा बात चले जाता ना कथा है गालो कि ना तो हम थिया चला लो खुद ही मार पीट तो हम